आपण से लाख न 1.25 लाख, बाहेर तो आनंद सकार तो कसळचा, बाई सकाचे वारूचो काय बा? ते कसळचो? गुरु गुरु बापू सद्गुरु सेवालाल हरद करन, सके तकेन समाळन लेवाळ याडी मर्यामन धोकन, तमाम जे गोर जातीन पैदा मिलेचा, आपण जातीर मानपान बढान चला गेलो से गोर वेराळून ये वक्ते पर हरद करन। आज काय सद्गुरु सेवालाल याडी मर्यामन भोगेर निमित्त आता म्हणजे तांडेर नायक कारभारी डावसाण हसाबी नसाबी आणि तरुण नावा लस्कर मराठी बने होते म्हणजे मा व्यंकटेश पात्र जय सेवालाल। मार भाईबंद गणगोत सगासेणो, पांडू सर केना को की आता श्रीराम नायक देवसोत अबकारी काही SP चा, वो तामेलेचा, वो तमेन काही गोरशिकवाडी सामाजिक चळवळ ये देशेर माई काही काम करीत कतरन कळाय। आज काही सद्गुरु सेवालाल आणि याडी मर्यामार काही नामे प्रमाण भोगे निमित्त भळे। तमेन पांडू सर केना को, आनंद भाई केना को की गोरशिकवाडी सामाजिक चळवळ ये देशेर माई लारेर 22 वर्षेती चाल री ती। गोरशिकवाडी सामाजिक चळवळ फक्त न फक्त गोरमाटीरो अस्मिता जगाडे वासू, ओन बचाडे सारू अन आंगेर पिढीन पुचाडे वासू काम करच, एर शिवाय काई छेनी। तो वो गोरशिकवाडी सामाजिक चळवळीन 2014 माई कर्नाटक माई पहिलो माणस कोई तो भी ओन सणन मातेती लेन ये कर्नाटक माई प्रसार किदो भी तो वो तमार तांडेर पांडू सर छ। हम आज भी गर्वेती केमाचा, जर ठिकाणे पर जान केमाचा, गोरशिकवाडी कर्नाटकेम कुणसो फलाने लायक तारीन, अन ऊच तमार तांडेरो पांडू सर। तो हमारो केणो हानो छ, गोरशिकवाडी सामाजिक चळवळ एक चळवळ छ, कोणसी संघटन छेनी। गोरसेना एक संघटन छ, अन ऊ फक्त न फक्त गोरमाटी समाजेर याडी भेनेर बट्टो काई तो भी लाग जाय, याडी भेनेर मानपान बचाडेर विये, तो गोरसेना ये जगेर पर काम करीत मार भाईबंद सगासेण गणगोत। आपण देखाचा गोरशिकवाडी सामाजिक चळवळ तांडो तांडो हिंडन भोग लगाडरीच आणि ई केरीच की भियाओ देशेर माई लोक काई काई खेल चालरो छ, पण आपणो समाजेरो हाल काई छ। लोक नाळी नाळी संघटन बांधते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जो वाते पर शिक्षण, संघटन, होराट, ये तीन वाते पर लोक जगेर माई हर वाते घडाय लगे। अन मार गोरमाटी समाज आज भी कोणसी संघटन मजबूत कामेती करी कोनी। करेन समाजे पर आज काई आपणे काई ते काई वळा विसलातिर वर्गीकरण करनाके आज भी समाज हनुस निंदे माई सुतो है तो कोई आवाज उठारे कोनी का? अरे, एरे वासु का हनु आपण समाजेम काई अतरा घडरो छ की समाजेन कोई कोई प्रबोधन करे कोनी। समाजेन ई वात कळारे कोनी की भिया समाजे पर काई घडरी छ, आंगेर पिढी पर काई घडेवाळ छ, ई वात आपण समाजेन कोई प्रबोधन करे कोनी। कर हमार सरीक नोकरदार माणस सांज तोडी नोकरी करलेन, सांज सांज हमार हमार खर्चे लेलेन, अन तांडो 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 हिंडन हम ई वात केरेचा की भियावो, भियावो तम कमजोर कारे, ये देशेर धनी तो लोक आपणे मातेर गुलामी करनाके, कारण आज भी आपण निंदे माई सुतेरेचा, अन लोक वळ मिसलाती करलेन, अन 3 महिनाम आपण ऊपर राज करेवाळ छ, पण गोरमाटीर मातो आज कत छ, मार भाईबंद सगासेण गणगोतो। जर देशेर इतिहास काढे तो लारेर देशे माई, ये देशेर माई काई ट्रान्सपोर्टिंग छ। आज काई विनोद भाई, आनंद भाई, अन काई से लोक आज ट्रान्सपोर्टिंग करे तो, ई केरे बापेर हक येतो कोनी, तमार हमार गोरमाटीर बाप दादा फक्त न फक्त आपण ट्रान्सपोर्टिंग करते ते, आपणो लादणीरो व्यापार ये देशेर माई मारनाके, कन गोरमाटी आज गरीब बनगो। अरे गोरमाटी गरीब येतो कोनी, गोरमाटी गरीबेर वाली वेतो। आज गोरमाटी फक्त न फक्त गरीब वेगो तो इरो वजा की आपण जे काई सिके साके लोक छ आज भी आपण जागृत वेन अन समाजन जागृत करे कोणते। तो आंगेर पिढी आपणे पर शाप देवाळ छ, तम सिकन लक्कन नोकरी ले तमार समाजन काई किदे। जर पूछिया तो तमार तमार जीवेर काटा ढील वे जाय, तम काई उत्तर दियो। करन तमेन हमार कन काई मांगणी केरेचा की सिके साके भाईपणा, नोकरदार भाईपणा, जे समाजेती तम आज काई नियतेती काई नोकरी करेचो, तीन टक तीन आचो खाणो खारेचो, ऊ तमार समाजेरो भीक छ, वो समाजेर भीकेन होटो फेडेरो से नोकरदारो जवाबदारी छ करन हम तमार कन मारोजा करेचा, समाजेन जागृत करा, समाजेन प्रबोधन करा, अन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केगो जे शिक्षण, संघटन, होराटा। जे आजो शिक्षण लेचो, तो तम संघटित होचो, अन जर संघटित वेगे, तम होराटा करोचो, अन होराटा करलिदे, अरे, कुणसो भी बेट्टा रकानी, ओर टिवटे पर तम लात मेलन तमारो हिस्सो मांग सकोचो, ओरे शिवाय तमेन घरे बेटा तानी कोई तमारो हिस्सो देवाळो छेनी बा। देखो बा, एक याडी जर बेटा झोळी माई सुतो रविया, अन याडी कच की बेटान भूक लागी कोनती कन याडी दूध परायनी रे मार भियाओ। अरे स्वतः 9 महिनाचे पेटेम घालन बेटान जणा मिलत, ऊ बेटा ना रोय तो माँ वोन दूध परायनी, पछ तम आवाज न उठाए तो कुणसो माईका लाल आदन तमार घरे लगा, तमारो हिस्सो, तमारो हक अधिकार देना के रे मार भाईबंद सगा छेन गणगोतो। पण येरे वासू आपण संघटित वेर छ, जे काई युवक छ, जे काई तरुण लावालस करछ, हम तमार कन मारोजा करछा, तमार काई भांदी बुंदी बाटी लोक खोसन चले जारे छ। पण आज तम न जागृत वियो, जर आज न तम जागियो, तो तम आंगेर दाड़े माई तमार आंगेर पीढ़ीर गद्दार बन जाओ तो मन पकड़ेन। मन पकड़ेन मार आंगेर पीढ़ीर गद्दार बन जामाचा। तो वरेच आज आपण काम करे छ, अन समाजेन जागृत करे छ, अन समाजे पर जे वाते काई घडरी छ, एन आपण विरोध करे छ। आपण ये देशेर माई 14 करोड़ गोरमाटी तर माई भाईबंद गणगोत सगा छेनो। सरेन मालूम छ पांडु सरेन 2011 सेन्ससचे प्रकार, जनगणतेर प्रकार, आपण 14 करोड़ गोरमाटी रेर बावजूद भी आपणेन बराबरीरो हक अधिकार मळरो कोनी। अरे लोक 3% लोक देशेम हरवात खडा रे, अन 14 करोड़ काई 14% गोरमाटी, फक्त र फक्त आपण काई पेटे वासू, पुटे वासू, तीन टाइम आपण जीवे मार पसीना लोई कन राबरे छा रे। अरे लोई कन राबरे छा, पण आपणेन कदी न कदी ऊ बराबरीरो हक अधिकार मळरो कोनी। ओरे वासू हमार सरी नौकरदार भाईपणा हम ई संकल्प लेल देछा, हम संकल्प लेल देछा, हमेन हमार नायक काशीनाथ, नायक काशीनाथ हमेन लाडती दिनो, पण से दिनांक तमार तांडेर पांडु सरेनी माते माई क्यो की भियाओ, भियाओ, जे समाजेर तमार ऊपर काई ऋणा छ, ये ऋणा फेडे तमार जवाबदारी कन कळाय, कन हम हमार नौकरी साथो साथ हमार समाजेर वासू हम निकळ पड़े छा। अन आंगेर पीढ़ी माई जे काई वाते घडणू लागी छ, काई करणू लागी छ, न करी तो समाजे पर काई अवगम आवरो छ, इसे वाते तमेन आदरणीय श्रीराम नायक देवसोत भिया तमेन दीवा काई केवाळो छ, उंदुर वाते तम सणन लेन, सणन लेन, अन आंगेर कामेन जर लागियो, तरीज आंगेर दाड़े माई काई तो भीमनगरी अस्तित्व रिया। देखो भियाओ, ये देशेर माई आपण केमाचा की ट्रान्सपोर्टिंग आपणो हिस्सो येतो रे, आपण हिस्सो येतो। सारी उत्तर भारत कोणतो, सारी एशिया खंड लक्कीसा बंजारा ट्रान्सपोर्टिंग करतो तो, ओरे 3.5 लाख बळद येते रे, 3.5 लाख बळद। अरे 3.5 लाख बळद पण ट्रान्सपोर्टिंग करायला लाखा गोर। अन मध्य भारतेम देखतो भगवान दास वडत्या सारी मध्य भारत में ट्रान्सपोर्टिंग करतो तो रे। अन दर एवढी आहे तर आंध्राम देखा तो जंगी भंगी ती भाई 1.5 लाख बळद लेलेन सारी ट्रान्सपोर्टिंग करते ते। अन तमारा हमारा गुरु गुरु सतगुरु सेवालाल बाप भीमा नायक सारी कर्नाटक में ट्रान्सपोर्टिंग करतो तो आज भी वरो रेकॉर्ड छ। अन वो काई मैसूर गवर्नमेंट में वो अग्रीमेंट कर मिले छ की सारी कर्नाटकेम खाणो पोरे के करेरो, मद्दु गुंडु पोरे के करेरो। अरे हर चीज ये देशेती वो देशे पोरे के करेरो, काई ट्रान्सपोर्टिंग तमार हमार सतगुरु सेवालाल बाप भीमा नायक मिले छ। पण विचार करो, सारी भारत में जर ट्रान्सपोर्टिंग करो गोरमाटी, आज कतरा काई स्तरे पर डिग्री आहे का? अरे यार संबंध घालो, अरे एवढा मोठो संस्कृती वाळो, एवढा मोठो सावकार समाज, आज का हनु डिग्री आहे? ये दस्यक संबंध घालो, आपण थोडा, थोडा, थोडा जर संबंध न घालिया, तर आपण आंगेर दाड़े में अस्तित्व मर जाय। पांडु सर केना कोच की आपण वहिवाट, आपण रणसण, तीज, देवाळ, ढावलो, लेंगी, तमाम वाते, ई आपणो अस्तित्व छ, आपणो ओळख छ। जर ओळख जिंदा रखाडिया, तो आंगेर दाड़े में राज करिया। जर ओळख बुडा ले दिया, तो आपणो अस्तित्व मरगो, अन जर आपणो अस्तित्व मरगो, तो समाजेरो सर्वनाश वे जाच केतान गोरशिकवाडी सामाजिक चळवळ ई तमेन चेतावणी केरी छ मार भाईयो सगा छेन गणगोतो। ये तमाम वाते पर हमेन जी काई घणी वाते केवासू आदरणीय श्रीराम देवसोत भिया तामेल होता, ओन हम आता गोरपेटे पर आवाहन कराचा, अन वो काई तमेन सविस्तर वागी काई वाते करे सकत आंगेर दाड़े कु आपण जगणो, ये देश में कु आपण वागणो केता तमेन कळावळ छ। तो वरे आंगडी आदरणीय सीताबाई श्रीराम देवसोत भैया बाईन छेनी का आताणी उंदुर एक दी वाते आज काई याडी भेने उंदुर कळायर कण तम उंदुर कण मारोजा करजो। सेन जय गोर, जय सेवालाल।